नमस्कार। भोजपुरिया टॉक के अंक में आप सभी के स्वागत बा। आज हमनी के एगो विषय पर चर्चा कइल जी जौना के नाम बा साइबर बुलिंग। समझल जी कि का चीज़ है आ यह चीज़ के हम अभी काहे समझावतनी। अभी हाल में एगो घटना भइल रहे रुआ के जापान के एगो बॉक्सर रही, रेसलर रही 22 साल के, वहाँ के नाम रहे हाना किमोरा। वहाँ के निधन हो गई बा। काफ़ी दुखदायक घटना बा कि वहाँ के निधन हो गई। अब 22 बरस के उम्र में जान ली कि वहाँ के 22 बरस के उम्र में इतना काम कर दिले बानी, इतना काम कर दिले बानी कि साधारण आदमी खातिर उ सारा के सारा चीज़ एगो सपना रहित। माने कई गो ट्रॉफी वहाँ के जीतल बानी। एगो रुआ के नेटफ्लिक्स आवेला, नेटफ्लिक्स के एगो सीरीज में वहाँ के काम कैले बानी। माने रुपया, धन, संपत्ति, नाम कुल कमा लेले रही वहाँ के। लेकिन वहाँ के निधन हो गई। आ निधन भी जौना वजह से भइल, जौन उनकर मौत भइल, उहो एगो बड़ा खराब कारण से भइल। अभी कुछ दिना से उनकर सोशल अकाउंट पर उनकरा पर अभद्र टिप्पणी, बड़ा गलत सलत तरीका के बात कइल जात रहे। जाहिर बा जे भी उनकर व्यूअर हुई हन, चाहे जे भी उनकर दर्शक हुई हन, उनकर कोई बात अच्छा ना लागल हुई। बड़ा अभद्र तरीका से, माने हम कुछ स्क्रीनशॉट लगा देब, उ सब रुआ देखब जा। माने बहुत खराब तरीका के कि तुम मर जो, चाहे ऐसन वैसन तरीका के बड़ा अभद्र तरीका के टिप्पणी कइल गई। वहाँ के ये सब चीज़ के दिल पर ले लेनी। खैर अभी यह चीज़ के कन्फर्मेशन नहीं आइल कि वहाँ के यह सब चीज़ से प्रताड़ित होके आत्महत्या कैले बानी। ऐसन कोई अभी तक माने रुआ के साक्ष्य नहीं मिलल। लेकिन फिर भी वहाँ के मरे से पहले जो 2 गो उनकर सोशल मीडिया पोस्ट रहे, एगो में रहे कि आई एम सॉरी, आई एम वेरी वीक, माने हम हार गइल बानी, हम यह चीज़ खातिर माफ़ी मांगतनी। एगो छोट बिल्ली साथे उनकर फोटो रहे, हम सब लगा दे फोटो। माने एगो दुखी टाइप के पोस्ट लागत रहे पढ़े में। अब सोचे वाला चीज़ बा कि इतना मजबूत शरीर के लड़की, तो अगर मजबूत शरीर बा तो दिल भी बहुत मजबूत हुई, दिमाग भी बहुत मजबूत हुई। वो अपन वर्चुअल व्यूअर कहे के मतलब कि जेकरा आदमी सामने से छू नहीं खन सकत। अब मान ली हमार बात रुआ पसंद नहीं खे तो आके झापड़ नहीं न मार सकत, चाहे बहुत बढ़िया लगता हमार बात तो आके सामने से प्यार नहीं न कर सकत। हमनी के एगो वर्चुअल रिलेशन बा। तो अपना वर्चुअल व्यूअर पर के कमेंट खातिर जान दे देवल, ये बड़ा ही एक तरीका से एकरा कमजोरी मानल जाए। देखिए जे ओइसन कमेंट करता ना, वो तो ऐसे ही मानसिक विकृति के बीमार बा। माने वो कैसो ना कोनो तरीका के ओकरा मानसिक विकृति बा, तबे वो उतना अभद्र माने उतना गलत तरीका के कमेंट कर देता। अगर कोई भी एगो अच्छा दिमाग के आदमी हुई, देखिए हमने के यहाँ भी लिखल गइल बा, निंदक न्यारे राखिए आंगन कुटी छवाए, बिन साबुन पानी बिना निर्मल करे सहाय। तो निंदा आ अपमान दोनों में बहुत अलग चीज़ बा, बहुत अंतर बा निंदा अपमान में। आदमी के निंदा करे के चाहिए। निंदा करब तो वो निंदा पर काम करके एगो अच्छा रिजल्ट, एगो अच्छा परिणाम सामने आए। लेकिन अपमान कैला से आदमी के मन कुंठित हो जाला। देखिए ओकर एगो रुआ सामने एगो उदाहरण देखतनी, जौन अभी एग्जाम्पल हम देले हैं किमोरा जी के। 22 बरस की उम्र में जब यहाँ तक पहुँचल रही तो सोच ली कि अगर यहाँ के रहती तो कहाँ तक पहुँचल रहती। माने यह पृथ्वी पर एगो कितना बड़ा संसाधन के हमनी के घाटा हो गई। आ कौना वजह से? कुछ बुड़बक लोग के कमेंट के वजह से। तो कुछ टाइप करे से पहले हमनियों के यह सब चीज़ पर सोच लेवे के चाहिए कि का हमनी के जो लिखत नहीं जाए वो कोई के माने भावना के बहुत ज़्यादा आहट तो नहीं के पहुँचावत। अगर कुछ वैसन कमेंट आवता तो पढ़े वाला के भी अपन मन मजबूत करे के चाहिए कि छोड़ा हटाव, अरे हम ही वीडियो ही बनावत नहीं भोजपुरी के वीडियो तो बा ना कहीं। बहुत आदमी हमरा तो सामने से बहुत आदमी कह देवेलन कि मर्दे का करत हो वही सब, इहे सब अब काम रह गइल बा। अरे हमारे 5 गो व्यू मिलेला, 2 गो लाइक आ जाला, हम उतने में खुश बानी। तो सकारात्मक चीज़ के देख के मान ली जे भी आदमी वर्चुअल दुनिया में रहता, काहे कि आजकल मोबाइल और इंटरनेट हो गईला से ज़्यादातर आदमी ये वर्चुअल दुनिया में बाड़न। तो जे भी ये वर्चुअल काल्पनिक दुनिया में बा ओकरा अपन दिमाग के तरीका से ट्रेंड कर लेवे के चाहिए कि ना एकरा में अच्छा बुरा सब सुने के मिली।
बुरा चीज़ से इतना ज़्यादा प्रभावित नहीं हो जाएगा कि अपना पर कोई क्षति पहुंचा लेवे के बा। यह सब पर आप सब भी विचार देव जा, आप सबके विचार भी बहुत ही ज़्यादा हमरा खातिर पूजनीय बा। सब कोई के विचार, हम सब कोई के विचार जानल चाहे नहीं सब चीज़ पर। आजकल ये साइबर बुलिंग में, साइबर बुलिंग, अच्छा हाँ, साइबर बुलिंग आप लोगों के सही एक मतलब ना बतेनी। साइबर बुलिंग वाला कमेंट पास कैल मैंने बहुत अभद्र तरीका से इंटरनेट के माध्यम से कोनो धमकी देना या अभद्र तरीका के कमेंट करना, यह सब के साइबर बुलिंग कहल जाला, ठीक ना। एगो इंटरनेट पर और भी बहुत खतरनाक तरीका के चीज़ बा जरा सेक्सटॉर्शन कहल जाला। सेक्सटॉर्शन पर कभी और बात कर लिए या साइबर बुलिंग पर बात करे के। तो का लागत है कि ये जो साइबर बुलिंग बा ये इतना ज़्यादा प्रभावशाली हो सकता है कि आदमी अपन क्षति पहुंचा ले अपना ऊपर, कभी ना होके के चाहिए, ठीक ना। जीवन मिलल बा, ये कुछ बुड़बकन के चलते एकरा ख़त्म कर लेवल ये कहीं से भी सही नहीं है, ठीक ना। यहाँ के तनी सा मान ली कि इतना, अब तो हम उनकरा पर कोई कमेंट नहीं करत, ना ही उनकर कमी हमारे वीडियो बनैला से पूरा हो सकेला। काहे कि माई बाबू के एगो रही, मैंने उनकर डिटेल पढ़े में यह पता चलल कि वो सिंगल मदर, उनकर मम्मी जौन रही, उनकर माता जी रही, उनकर मतारी अकेले पल्ले पोसले रही। तो उनकर अब उनकरा पर का बीतत हुई तो हमनी के अपना शब्द में नहीं खींचा कह सकत। लेकिन तनी सा जब मन मजबूत करे के जरूरत रहे। अगर वो तरीका के कमेंट आवतो बा आप सबके भी जीवन में भी वो तरीका के कमेंट आवता तो वो सब चीज़ के इग्नोर कर देवे के बा। अगर इस साइबर में जो भी इंटरनेट से रिलेटेड चीज़ बा एकरा में सबसे ज़्यादा विक्टिम लड़की बनत तरी सन, सबसे ज़्यादा विक्टिम, सबसे ज़्यादा उहनिए के प्रताड़ित होखत ऐसा, उहनिए पर सबसे ज़्यादा प्रभाव पड़ता। तो अगर हमारे वीडियो कोई लड़की देखत होगे तो तू लोग से एगो चीज़ के निवेदन बा, मन मजबूत रखा जा। ये तो नहीं कह सकत कि ये सब दुनिया से हट जा, मोबाइल छोड़ दा जा, ये सब कहे कि आज के ज़रूरत बन गई बा, लेकिन मन मजबूत रखा जा, ठीक ना। ये सब चीज़ से बहुत ज़्यादा घबराए के जरूरत नहीं है। जे तू लोग पर कमेंट करत, चाहे लड़का पर करे चाहे लड़की पर, जे भी गलत कमेंट करता वो मान के चलो कि वो मानसिक रूप से विकृत बा, ओकर दिमाग उमाग कोनो तरीका से खराब बा। कोई के दिमाग अगर खराब ना रही तो अनेरिया कोई के गाली दी ही ना दी ही, तो वैसन आदमी खातिर मने अपन जान दे देवली बहुत गलत बात बा। खैर हम एकरा पर बहुत ज़्यादा कमेंट नहीं कल चाहत, मने एगो विचार रहे हमरा मन में, आप सबके साथे साझा कर देनी। वीडियो के शेयर करब जा, सब्सक्राइब करब जा, चैनल पर जो भी राय सलाह मशवरा जो भी लागे बता देव जा नीचे कमेंट करके। हम सबके ध्यान में रख के ही अपन वीडियो बनावल करब। और चैनल के अपन समझी जा, भोजपुरी भाषा के समर्पित चैनल बा। गोड़ लगते।